सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। आज इन डोडों रा बंदोणी डोडों रे लिए बहुत ही परेशान है, बहुत बुरा हाल है। आज इस डोडों की कीमत 1 किले की 10,000 तक हो गई है। बीरे माई आधो कचरो, आधी धूड़ धमाला मिले, सही बे भी नी मिल रहा है। और सरकार ने इंगा माथे रोक लगा, ठेका बंद कर दिया। आज 2016 हूँ पहली सरकार री तरफ हूँ ठेका चलता, कई सालों हूँ चालू हा, तो अपनी मन मर्जी हूँ सरकार ने डोडों का ठेका तो बंद कर दिया और दारू का ठेका तो चालू हल्ला बढ़ाया। तो जो सरकार ने जे बंद ही करना हा, तो पूरा ही डोडों रा, अमल रा, जो भी नशे वाली चीज है, हरेक रा बंद करना। यार डोडों रा ठेका बंद किए हूँ तो कोई न तो नशा बंद होया है, नी कोई युवा नशों रे मो तो हल्ला पड़ता लागे है, जेड़ा विदेशों नशा आण आला गाँव गाँव रे मो फैल गया है। हल्ला युवा रुलता लागे है, हल्ला आज हीरोइन है, एमडी है, एड़ा कई प्रकार रा है, एड़ा मने तो नाम ही को आवे नी, हजारों तास रा नशा विदेशों आ रहा है। बीने रोकने वास्ते तो सरकार और प्रशासन नाकाम रही है। बे नशा गाँव गाँव रे मो आज फैल गया है, हर युवा रुल रहा है। अर ई एक डोडी कई बरसों चालू हुई, सरकार रा ठेका था, हाँ। अर सरकार देती, बनाणियों रा लाइसेंस बनाया, लाइसेंस चलता, बा एकदम सरकार ने बनाणियों माथे करारा प्रहार कर, घात करके लाइसेंस छीना और डोडों का ठेका बंद किया। आ केड़ी सोच है नेतों री, केड़ी सरकार है री सोच? सरकार तो नेतों री सरकार है, नेता ही कानून बनावे। आ बहुत ही गलत काम कियो, नी तो यूं कोई रुले है, नी कोई कहीं करे है। जो यूं डोडों बनोणी मरता है, मरे है जका रज्ये। एन जो युवा लोग है, जका तो भाई रे हल्ला बे नशों रे मो एमडियों है, एड़ा नशा रे मो पड़े है। जको नी तो बने कोई रोके है, नी कोई पुलिस रोके, नी कोई प्रशासन रोके, नी कोई बोंगा घर का रोक सके। अर डोडों री कोई खिलाफती करे, चाहे नेता करे, सरकार करे, कोई आम आदमी भी करता होई, तो एरे लिए मने तो रुलता भाई कम ही लागे है। दूजी चीज है दारू। दारू हूँ घर बर्बाद हो जे, एक्सीडेंट कर दे, आप मरे, दूजों ने मारे। वो तो है जको गली गली में पड़्यो और गाँव गाँव रे मो चार चार ठेका। अर बिगर ठेके ही घणो ही। तो न तो कोई की बंद करने हूँ मरण आला रहे है, नी कोई नशा पीण आला रहे है, नी नशा करण आला रहे है। बे युवा पढ़ण आला जका पढ़े है, बा सोच समझ है तो बे जो विदेशों आण आला रे माथे तो प्रशासन प्रतिबंध लगा सके, रोक सके है। बा चीज तो पूरे भारत के अंदर चले पड़ी, गाँव गाँव रे मो चले। मो जड़े ने जड़ा कदी नाम नी हुण्या है। बे के फलोना सोरा है जका युवा पार्टी एमडी के कई नशा करे, जको नशों रा तोले रा लाखों माथे रिपिया लागे। एड़ी हुणो हो, आपों ने भगवान नी देखिया, नी दिखावे। एक डोडी आलो ही काम घणो ही है, परमात्मा करे बेड़ा नशा दिखावे ही नी। तो मैं सरकार और प्रशासन ने कहूँ, बे रोको का नी, रुले तो बाहू है, जकी रुलण वाली चीज रो तो कदे ही कोई न तो नेता नाम ले है, न कोई प्रशासन ले है। बे चीज क्यों तो रोकणी को चावे नी, क्यों रुक नहीं रही है। जो चीज अपने खेत रे मो हो रही है, अपने खेत रे मों ज्यूं अनाज पाके ज्यूं पाक रही है, अर बीरे मों तीन तीन पैदावार हुवे, बा चीज मतलब बंद तो कर नी सके उगाणे हूँ तो। बीरे मों तेजारो निकले एक, दूसरे नंबर दूध निकले पूरी दवाइयों में रले दो, तीजे नंबर रा डोडा है। तो डोडा तो ए बंधोणी नी ले, तो है बाळण रे कोम रा, एन फेंकण ने कोम रा, डूरो है, अर एक पीण ने हिल गया और पिए है, जिना और आवेला कोम। आ जान सरकार और नेते रोक्या है। धन्यवाद है बो नेतों ने और बी सरकार ने और कहणियों ने। और डोडो हूँ के रुले, न तो कोई डोडो हूँ रुलण आला है, न कोई करण आला है। जो रुले है चीजों बे बंद, नी तो कोई थे कर रहा हो, नी कोई बांगो कोई नाम ले रहा। तो अभी भाई एक दिन बाड़मेर जिले रे में बहुत ही ज्यादा बनौणियों ने भेळा होया और 1000-2000 कम कम कलेक्टर रे आगे वापन दियो। तो बीरे मो छोटा मोटा नेता भी हा, तो सबने आश्वासन दियो, आप ई तरीके इकट्ठे रहो और यूं ही हमके ज्यादा संख्या रे मो बाड़मेर में आओ तो 100% ही ठेका पासा चालू करना ही पड़ी सरकार। और सबने आश्वासन दियो है। तो अब को जो भी बाड़मेर अपने जिले के अंदर, हर जिले के अंदर आपने बनौणियों ने जाणो है। और भीड़ जितनी हली भीड़ हुई, जब ही के सरकार री थोड़ी नींद खुलेला और सरकार अपनी हुणवाई करेला। एक दो चार हूँ नी हुणवाई करेला, हजारों लाखों तक संख्या भेळी हुई, जके दिन ग्राम सरकार री नींद उड़ेला और सरकार कहीं अपनी हुणवाई करेला। सरकार जो चलता ठेका चालू हा, सरकार री माथे कमाई करती, ठेका देती, अर अपनी मन मर्जी हूँ एकदम बंद कर दिया। तो वा सरकार री मनमानी हूँ क्यों बंद किया? जो रुलण वाला चीज तो दारू है, वो तो बंद कर नी रही है सरकार, नी कोई नेता करे, क्यों हर आदमी पिए। ओ देखियो बंधोणी नेताजी में थोड़ा कम रुचि ले, क्यों बोने डोडी निंगे आई और नेतों ने डोडी आला ठेका बंद कर दो और नशा हो जे हैंग बंद। जे नशा बंद है, कोई भी अपने राजस्थान के अंदर नशो बंद है, चालू नी है, कोई नी ले है, तो भाई डोडो रा ठेका चालू करना कोनी। बेऊ ही हला नशा फैलिया है, बेऊ ही हला युवा लोग नशा में पड़्या है, एन रुळ रह्या है, तो ई डोडी रा कोई दोष नी है। डोडी रे माथे कोई कहना, रुलना ए अधिकार कहना गलत है। जो नशा रुलण वाला है जका दूजा है, बे चालू है आज ही। बहु रुले, बहु मरे, बहु घर बीखरे, बहु दूजे ने मार दे, आप मर जिए। बो नशो रे माथे प्रतिबंध लगावो, एन बो ने रोको, एन ई डोडियो नी तो कोई मरे है, नी कोई की नी मारे। चाहे पिए तो आप रे खूंजे रा पइयो रा पी, अर की नी गाली नी काढ़ी है, नी कोई काढ़ेला, यूं धके गारंटी दिखाड़ दो, डोडा पीण आलो की नी गलत शब्द भी नी कहला। तो मेरे भाई बंधुओं, कोई तो लारे गाने लारे गावे के भाई डोडी रे मो युवा पड़े आल जको जना बंद कीवी। अर युवा तो भी हुई हला कई दूजो नशो रे मो पड़ गया है, जको आ डोडकी चालू वाल तो बई मो कम पड़ाल हला रुलिया है, हाथ ठोक दिया नशो रे मो थेट कमे उनी, जको बाहर ही काढ़णू ओंजा है। तो है नी, थोड़ो विचार करो, डोडी रा ठेका बंद करने हूँ हला रुलिया है। युवा पीढ़ी रुलगी मुलगी, अर नशो रा एड़ा आज हूँ पहली 10 साल, 15 साल पहली ये नाम हुण्या, ए नशा हा, एक हीरोइन रो नाम जरूर पहली हुणता हा। तो बाई कुने गुजरात में, अहमदाबाद में, बम्बई जेड़े हेरों में, दिल्ली जेड़े हेरों में के बिके। आज तो जो नशा वापरिया है, विदेशों आवे, बे गाँव गाँव रे मो युवा और छोरा ले है। बे नशा रोको, दारू का ठेका बंद करो, एन दारू पिए जके माथे प्रतिबंध लगावो, तो कई एक्सीडेंट रुकी, एन मिनखों रा घर कईयों रा बर्बाद होवे बे रुक जी, एन कईयों रा संबंध टूटण आला रुक जी, कईयों रा घर बिखरण आला रुक जी, कईयों रो बच्चा परिवार दुखी है बे रुक जी, बोंगे शांति हो जी। तो ओ प्रतिबंध लगावो जो सही है, जो दुखी क्यों है, नुकसान कोई चीज कर रही है, क्यों मिनख केड़ो नशो कर मिनख ने खत्म कर सके, खतरनाक तो वो नशो होया करे। एड़ो नशे आलो तो किने ही जे दुख तो होयो के भाई ताव में पड़्यो है, तो बीने उचान सफा कोने पुगा सके। एन दारू पियोड़ियो तो बी जगह ही ऊंचाई के बीने बो ही हेठो पड़ी। तो मेरो तो वही कहणो है मेरे भाई बंधुओं, दूजो अपनी अपनी अलग अलग सोच है, अलग अलग अकल है, अलग अलग विचार है। वे अपना आपरा हर आदमी ने सोचने रो, कहने रो अधिकार है। वो अपना होच, अपनी समझ, पण थोड़ो विचार करो, नुकसान खाए नशे हुए, खतरनाक खायो नशो है। केड़ो नशो, मतलब आज आदमी कियोड़ो हुए तो बी कोटे 10 मिनख जा सके, केड़ो नशो कियोड़ो हुए तो बी मिनख सेठी ब्याई, बींगे कोटे जाणो ही अळगो, जणे वो नी देखे तो ठीक रहे। एड़ो खायो नशे हूँ मिनख सेठी बे। तो मेरो तो वही कहणो है भाई, करो तो दारू आलो बंद करावो। दारू खतरनाक है नशो, दारू पीड़ो एक्सीडेंट हो जाए। तो सब मेरे भाई बंधुओं, प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। कोई गलती है तो माफ करना।